रुस्तम भरसां सुमरानी शाख वटि सखर खां रुस्तम ईंदड़ मुसाफ़िर वेगन खे धाड़ेलनि पारां रोके मुसाफ़िरनि खां भुड़ लुट करे 2 ॼणनि खे अगवा करे विया आहिनि। इन हवाले सां वधीक तफ़सील ॾियण लाइ असां सां लाइन ते मौजूदु आहे खानपुर मां CNN न्यूज़ जो रिपोर्टर अली अनवर पहवार। जी अली अनवर, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी नाइला, बिल्कुल मां के ॿुधायां रुस्तम भरसां सुमरानी शाख वटि सखर खां ईंदड़ मुसाफ़िर वेगन खे धाड़ेलनि पारां रोके मुसाफ़िरनि खां फुरलुट कई आहे, जंहिं बाद 4 ॼणनि खे अगवा कयो वियो आहे। अहिड़ी इतला मिलण ते रुस्तम शहर ऐं इलाइक़े में थरथुलो मतल आहे। वाक़े बाद पुलिस ऐं समेत शहरी हथियारबंदनि जो पीछो कयो आहे। हथियारबंदनि पारां मुग़विन खे अगवा करे खणी वञण में कामयाब थी विया आहिनि। वाक़े बाद सियासी समाजी तंज़ीमनि ऐं शहरनि पारां कावड़ जो इज़हार कयो वियो आहे। अगवा थियल पोरियतनि में उमर आसिफ़, बादशाह कुरैशी ऐं हसनैन आराई सखर में सेलून ते कमु कंदा हुआ, जेके मिसकिन हुआ ऐं शाम जो घर वापसि पिया आया त वाक़ियो पेश आयो आहे। ॿिए तरफ़ अॻूणे MNA गौसभाई ख़ान महर, MPA आरिफ ख़ान महर ऐं ज़िले शिकारपुर जे वाइस चेयरमैन कामरान ख़ान महर, रुस्तम टाउन जे चेयरमैन नाइफ़ ख़ान महर ऐं मुख़्तलिफ़ तंज़ीमनि जे सियासी समाजी तंज़ीमनि जे अॻुवाननि ऐं शहरनि ऐं मुग़विन जे वारसनि पारां SSP शिकारपुर इरफान अली समूह सां मुलाक़ात कई आहे ऐं मुग़विन जी बाज़ियाबी जो मुतालबो कयो आहे। SSP शिकारपुर इरफान अली समूह पारां मुग़विन खे जल्द बाज़ियाब कराइण जी ख़ातिरी बि कराई वई आहे ऐं पुलिस मुख़्तलिफ़ ॻोठनि ते चढ़ायूं कयूं आहिनि ऐं मुख़्तलिफ़ हंधनि ते पुलिस मुख़्तलिफ़ ॻोठनि खे बाहियूं बि ॾिनियूं आहिनि। ऐं ॿिए तरफ़ कुरैशी बिरादरी पारां पुलिस खां मायूस थी इलाइक़े में कलमी क़ुरान पाक खणी कचे वारे इलाइक़े में। महिरबानी अली अनवर तफ़सीलनि खां आगाह करण जे लाइ। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुचे।